शायरी के हसीन मंज़र जो अक्स हूंदी आहे। शायरी के ग़रीब ॿार जी रड़ हूंदी आहे। शायरी तारीख़ हूंदी आहे। शायरी त कंहिं हसीना जी तारीफ़ हूंदी आहे। असां वटि गज़ल मौजूदु आहे सिंध जे सुहिणे शाइर फराद जरवाल जो, जेको अव्हां जी नज़र कंदासीं। ॻाढ़ा अखियुनि में ॻोढ़ा कंहिंखे ख़ुदा न ॾे। ॻाढ़ा अखियुनि में ॻोढ़ा कंहिंखे ख़ुदा न ॾे। हाय दर्द ऐं विछोड़ा कंहिंखे ख़ुदा न ॾे। न केरु थो अचे हली न पाण था वञनि। न केरु थो अचे हली न पाण था वञनि। रस्ता दिलियुनि जा सोड़ा कंहिंखे ख़ुदा न ॾे। सम्झी सघे मसीहा तकलीफ़ खे नथो। बस राति ॾींहं चोड़ा कंहिंखे ख़ुदा न ॾे। सब साल जे बराबर हिकु राति जो सफ़र। ॿियो हाम खे न पूड़ा कंहिंखे ख़ुदा न ॾे। नाकाम चाहतुनि जा लाशा पुलनि मथां। नाकाम चाहतुनि जा लाशा पुलनि मथां। ही इश्क हाय घोड़ा कंहिंखे ख़ुदा न ॾे। संग दिल सफ़ा अना जी चोटी मथां चढ़ियल। संग दिल सफ़ा अना जी चोटीअ मथां चढ़ियल। महबूब के तो जहिड़ा कंहिंखे ख़ुदा न ॾे। लोरी ॾेई सुम्हां पोइ बि सुम्हनि नथा। लोरी ॾेई सुम्हारियां पोइ बि सुम्हनि नथा। फराद दर्द ॿोड़ा कंहिंखे ख़ुदा न ॾे। ॻाढ़ा अखियुनि में ॻोढ़ा कंहिंखे ख़ुदा न ॾे। इहे दर्द ऐं विछोड़ा कंहिंखे ख़ुदा न ॾे।